बोला, नेग दो, जब गाड़ी में उतरण दो, वो बहू नै तार लोगे। हाँ बेटा, नेग देंगे, क्यों ना, हाँ, खुशी का मौका है। उतरेगी। इब ले। आजा रे मोहन, ले भाई, नेग दे, बहू आई सै। अच्छा। हाँ। ले। 1100, 1100। ले। 100 का और दे। नहीं मानो भाई। ना। तू भी बाळक है भाई, तू भी ले ले। खुशी के टाइम पर बाळकां नै रुसावांगे। ले। इब राजी बेटा? इब राजी। ठीक सै, तार ल्यां? हाँ, तार लो। आजा बेटी। आजा। डट जा, बड्डी सै। चलो बेटा, तम चलो ऊपर। आजा, आजा। आजा बेटा। रुको! के बात बेटी? या के बात हुई दादी? बहू तो थारी मैं भी हूँ, अर मैं भी आज ए ब्याह ल्याई हूँ, तो पहला इसके टिक्का क्यों? पहला मेरे टिक्का। लाडो, या बड्डी सै। तो बड्डी सै तो हट, पहला मैं टिक्का करवाऊंगी। ए बावली, तू तेरे बटेऊ धोरै खड़ी हो अर सालू नै उरै नै आण दे। तो मैं मेरे बटेऊ नै उरै नै ल्याऊंगी। बड़ी अनोखी है, बकवास करे। बेटी, और लड़ो ना। मान जा। तू मान जा, ना रे कुटेगी सबके बीच में। मैं कुटूंगी। हाँ। ये डटो। ये देखिए, के कह रही है सारी। तू टिक्का लगा इसनै, मैं अपने आप देख लूंगी। या देखेगी मन्नै, तू है दादी। मैं न्यू कहूँ। अरे भी मेरा हक खा गया। हमेशा तै हक खाती आई है मेरा। ल्या, इब तेरा लगाऊंगी टिक्का। इब के, इब तो रहने दे दादी बेशक। तू घर आए ना पड़े ना, चली जा ना न्यू की। मेरा जी तो इसा करे मैं तन्नै लात बगा के मारूं। ले बेटी। मुंह चढ़ाए कुछ कोनी होवे, थूक दे। आ थू, आ थू थू। डट जाओ, लड़ो ना। बावली हो रही छो के तम? ये तम सासरे में आगी। दादी, उरे बैठ के भी मुंह चढ़ावे है। बेटी, देख, मुंह दिखाई में मेरी बेटियां के इसे महंगे महंगे से सुथरे हार ल्याई सूं, ये घाल लूंगी। देख बेटी, सुथरा सै ना? ओहो। मैं भी हूँ। पूरा सोने का चार लड़ियां का तार। हाँ, अर ले बेटी, देख, तेरा भी के सुथरा सै देख। क्यों दादी, उसका तो इतना सुथरा और मेरा इतना हल्का, मन्नै तो को चाहिए ना, मैं तो वो ल्यूंगी। तू तो इतना पहला फर्क करण लागी। इसकी चालां नै खसम भी मेर ला लेवे। जा ने तू, तेरे लिए खसम पे कोल राल गेरे है, मैं तो टूम ल्यूंगी। ले ले तो टूम, कती ना दूं। हाँ, डटोगी? मेरी सै। देख ले, ब्याह तै पहला भी न्यूए बासे राख्या करती मन्नै री बीबी। बेटी, मेरी बात सुनो, डटो, मेरी बात सुनो। देख बेटी। के बात सुणूं दादी तेरी? तन्ने करी आते तो पहला दो बात तन्ने ये कर दी। एक तो शुरू में गाड़ी तै उतरे जब भी, हैं? और फिर लोटे पे पहला या पां लगाओगी, टीका पहला इसका लगाया, इब टूम पहला इसके दे दी। क्यों? मैं भी तो बहू आ रही हूँ, मैं कोन्या के किम्मे? ए बेटी, ये दो बात कोनी। पहले बड्डी के करया करे टिक्का, सारे सोण शास्त्र बड्डी तै शुरुआत होया करे, फिर छोटी के लाड प्यार करया करे। अर या बात तन्नै जमा सही कही है। तू किम्मे कोना, बोला तन्नै सात करे दुगनी खुभात। देख, देख क्यूकर जी देण नै हो रही है। अब खाजली सी मेरे तो जले है, जबे तो इतनी रहगी ना, इब ती होवे है ना, मंडेरे कै लगदी। तन्नै मंडेरे तै के होगा, के कर लिया? नरी जले तारण की मशीन तू। बकवास मत करे मेरे तो, दादी इससे यो दबा, दबा, दे। यो एक बंदा ना तेरे गेट में दबा दूंगी। हाथ ला के दिखा तू। आई बड़ी पंजन है। बेटा, तू समझदार सै, बड्डी सै। डट जा। देख बेटी, मेरी बात सुन, इब तो तू सै ना, सोण का यो ले ले मुंह दिखाई, हैं? और फिर देख, तन्नै और रपिये दे दूंगी मैं। मन्ने ना चाहिए रपिये, मन्ने तो यो ही चाहिए, दवाई सै। घुमा दूंगी मेरी सुसरी में। मरूंगी जुत्ती ठा के नै। ए बेबे, मन्ने तो नू लागे सै बहू कोनी ल्याए, ये पागलखाना लिया है उरे। ए दादी। अब खाया है ना शुरुआत ते, अड़ खाई है। पहली बात तो चाल के मेरा कमरा बता, ठीक है? और कमरा इसकी जगह होना चाहिए, मेरे कमरे का मुंह उसके कमरे कानी भी नहीं होना चाहिए। महारानी का कमरा बता दो, या जाकर विश्राम करेगी। बिल्कुल करूंगी। इस महारानी ने या भी आदत है, या नहाया भी नहीं करे चार चार दिन तई, तो इस तई पानी वेस्ट नहीं होवे, तू नहा के भी इसी है, बेलखनी, तो दो आंगल मैल से डर रहा है। ओ my God, तेरे को पता है? बेटी, पानी खराब। ले, अब देख, ये तो सोन का यो ले ले, हैं? और तन्ने मैं रपिये दे दूंगी, और इसका घणे दे दूंगी। कितने? तू यो काम करिए। कितने रुपये देगी दादी? दादी, कोई रुपया देने की जरूरत कोन्या, ठीक सै, किम देना तो मेरे ती दिए। क्या कर दिया? तेरा कितने रुपये देगी? तू और एक टूम बनवा लिए। हैं? हाँ, 50,000 की और दे दूं तन्ने। ठीक सै। और बेटी, टूमा की कमी कोन छोड़ूं, मेरी घणी टूम धरी सै। पुरानी थी, मन्ने दे दिए। हाँ, हाँ, ले लिए ना। ये बेटी, पुरानी टूम तो मिले है कोनी, वो तो बढ़िया तो सोना। हाँ, तो मन्ने दे दिए ना, इसकी बनवा दिए। बांट बांट के दे दूंगी दोनों ने। ठीक सै, चलो, इब खड़ी हो। और थारे कमरे बता दूं कि तुम आराम कर लियो और नहा लियो, धो लियो। के बात, एकली एकली नार खावे है? और गाम ने बुलाऊं, पंचायत करके फिर बैठ के खाऊं नार। बोले तो घणी है तू। तो तू काम में इसे करे है, सीधा ओला नू तो कोना ले, तन छोलना कोना रहा, मैं छोल के दे दूं। ए नार खावे एकली एकली। जा, दूध घाल ले मेरा। मैं घाल के लाऊंगी दूध? साइड ते निकाल लिया, जिम में तो आया हूँ, प्रैक्टिस करके जा। फिर मैंने भेजा था तू जिम में, पड़ा रहंदा 9 बजे तक मेरे बाप। तू बोले कुकर नू? तो मैं क्यों दूध 2 दिन होए अपने ब्याह नहीं बे। तो दूध तू बाहर तै आया, दूध पीस के था रसोई में तै लेके। मैं तेरी लुगाई कोनी, तू मेरी लुगाई है और काम करना पड़ेगा, जा कर ले अपने। हाँ तो सर में बूट के क्या तबर है? लुगाई हूँ, नौकरानी कोन्या, और कोना करूँ। मन्ने टूक खाने होंगे, मैं ठा के खा लूंगी, तन्ने खाने तो खुद खावेगा। मेरा भरोसा तो भूखा ही मरेगा। और मैं तो खा लूंगा रोटी, कम से कम उस बुढ़ी ने तो खुआ दे। अच्छा, जब मैं ना आई थी, जब कौन खुआया करता उस बुढ़ी ने? इब तो तू आ रही माता, इब खुआ दे। हाँ, मैं नू ही तो आई हूँ तेरी बुढ़ी की सेवा करण ने। मेरी कोई जिंदगी कोना खुद की। हल जोतेगी, क्या करेगी? क्यों, मैं क्यों हल जोतूंगी? तू करिए काम है। और मेरा बाबू चाय की बाट में रह उड़े, उस तो चाय नहीं दिया ना। मैं नौकर कोई ना, तेरे बाबू ने चाय दूंगी। तो घर के तो काम कर सके है, घर के काम में कौन सा नौकरानी हो गया? नू बता दे, तू 2 दिन पहले भी तो ये लोग काम करया करते, इब क्यों छाती पर, वहाँ एक और सुत्ती, उसने ठा लेना है। पर तू अड़े करड़ क्या है? तू सच सबर के बैठेगी कड़े? हाँ, मैं तो नहीं बैठूंगी, मैं तो मेरे घर आ भी नहीं बैठा करती और नहीं बैठूंगी। मन्ने ठाणिया कोई नहीं इस धरती पे। एक काम करूँ, एक नौकरानी लगा लूँ, हैं? बहुत बढ़िया काम है यो। मैं को लेवे, बस 5000 रुपये लेवेगी। के जा, 5000 में बतेरे कमावे हैं। और मन्ने भी शांति हो जाएगी तेरी दादी ने। पर आपा मूवी देखने चल पड़ेंगे, हैं? ठीक है? ओए, कितना? तेरा थप्पड़ मारूंगा खेंच के, काम कर ले जाके। दिखा लूंगा मूवी तने। टाल कर दे मूवी देखण, मैं भी ना करूँ काम। देख्या ना, आपा तो कहा मूवी देखण चालांगे, बकवास मारे। मन्ने सारा बेरा है, वा छोटण ती है ना, वा कान पर है इनके। आड़े भी वही षड्यंत्र रचन लागी, जो मेरे घर में रखा करती। पर कोई मैंने करवा ले तू काम बेटा आली, मैं तो नू ही बैठ कर खाऊंगी। टाइम देख ले, बोल रहा। उठाई के महारानी, हो गया तेरा टाइम? हैं? कि मैं चाय पानी, रोटी टूका, आज की तेरी पहली रसोई थी। तो नू भी तो देख ले, काल ए ब्याह ली आई हूँ इस घर में, आते रसोई में बाड़ दोगे के मने? और महीना पाछे बड़े के, या तो रस्म हुआ है। तो रस्म करण ने कौन सा मैं नाटगी? इब कर लूंगी उठ के ने, 9 ही तो बजे हैं, को पहाड़ टूटा ने। इसा ताता तावला हो रहा है, जणो 12 बज गए हूँ। तो 12 बजण पर का काम हो रहा है? दादी 2 घंटे बैठ के चली गई, तेरी बाट देख के ने। तो इस घर में मेरी गेला गेला एक और बहू आई थी ब्याली, उसने कह देनो कोई जाके ने उस दादी ने ठा ल्यो, अक मेरे ऊपर सर माथा फोड़ना है थमने भी। तो फिर कल रात ने भी मैंने आप ते बिठा के यो ही कही थी, अक स्याणा मेरे ऊपर फालतू जोर जबरदस्ती का काम ना करवाइयो। समझाई तो मन्ने भी थी, अक टाइम ते उठ लिए, सारा काम करना, लुगाई पताई देखण भी आऊंगी, मुंह दिखाई भी घाल के जाएंगी। तो पहलड़े घर में तो उसने ना बसण दी मैं, याड़े थम नहीं बसण दे रहे, के बात है? हमने कितना तेरे गोली मारी, बस या बात कही थी, अक माँ की नजर में तू नू ना बने बेटा, अक मैं कामचोर सूं। ठीक सै। के ठीक सै? मेरे माथे ना लगे यार, मैं सुबेरे सुबेरे ना नए घर में आकर ना नए माणसां ते लड़ना नहीं चाहती। पहला तो उस हरिया ने मेरा दिमाग खराब रखा है, ब्याह तै पहला और ब्याह के बाद ही थम करण लाग रहे हो। इतना तो को पहाड़ टूटा ने, आगी ना उठ के ने, इब करवाना होगा करवा दूंगी, और ना तो वा रही, उससे करवा ले, उसने कोई कह के देखो, सर पे तो खेल जाएगी वा। अरे नू कुकर खेल जाएगी, तुमने दोनों रसोई करनी पड़ेगी। करनी पड़ेगी, उससे करवा लो ने, मैं तो करवे दूंगी। और वा क्या करेगी, मूंगफली फोड़ेगी आड़े? देख लियो के फोड़ेगी, अखरोट भी को छोल दे तो थारा। थारा तो बस यो खसी रहेंगी दोनों का, हैं? बकवास मत करया कर मेरी गेला। और दादी बे कोई इतनी बूढ़ी होई ना, हाथ गोडे तो चाल रहे हैं, कर लेगी, इतना तो करे सके है। शर्म कर ले, शर्म। मेरी दादी 80 प्लस जा रही है, अक तेरे तै काम कर लेगी, न्यू सोचा है के? बेबुद्धि का माथा मारण लाग रहा है, कोई फायदा कोन्या। जब तेरे तै न्यू कह दी, इब उठ गई मैं, इब न्यू मेरे तै ताने देण लाग रहा है। इब के मैं टाइम मशीन में जाकर न उल्टी और 5 बजे उठ जाऊंगी? नहीं ना, उठूंगी फिर भी इसे टाइम पे। चल, मैं तन्ने कहूँ हूँ, आज जो गलती होगी सो होगी, आगे इसी गलती ना करिए, टाइम पे उठ लिए। मेरा यो ही टाइम है, मैं 9-10 बजे उठा करूँ। अर जी मैं आड़े भी 9-10 बजे उठूंगी। अगर थमने सुबेरे की मॉर्निंग टी पीणी है ना, तो आपकी भाभी लगी वो आज से, है ना, तो आप अपनी भाभी ने ठा सको हो, उसके हाथ की गर्मा गर्म चाय, कॉफी जो भी पीणी हो, पी सको। शर्म कर ले, तेरे मुंह में ये बोल सैं के? मेरे मुंह में ये बोल है, और मैं शुरू तै ये बोलूंगी। अगर मैं ईब थारे आगे हाँ जी, हाँ जी, हाँ जी, ना जी, ना जी करती हांडूंगी, तो पाछा थम न्यू कहोगे, शुरू में इसी ना थी, इब इसी होगी, बदल गई, फलाना हो गया, ढिमकाना हो गया, तो मेरे पे यो दो फेस लेके चाले ना जाते। मैं इसी हूँ, इसी रहूंगी, ठीक है? अच्छा, अच्छा। मैं अपना ब्रेकफास्ट बना लूँ, मेरी तो यही सोच है। भाई, लुगाई कोनी आई, आवाला आ गया तो। के बात होगी दादी, क्यां तै कट्ठी करी? हाँ। देख बेटी, मेरी बात सुनो, दोनों बाहणां ने न्यू ब्याह के ल्याए सां, अक थारा भी जी लाग्या रहेगा, पीछे ने भी कट्ठी रही सो। अर बात समझाऊंगी, अर समझण की बात सै बेटी, न्यू कहा करे, बूढ़ा बडेरा कोई बात कहेगा ना तो ज्ञान की ए कहेगा। तो दादी, यह तो बात है, पाछे ने भी कट्ठी रही हाँ, इब आड़े भी कट्ठी गाड़ दी। क्यां तर? क्यों? ये लाडो, बाहण बाहण तो मिलण ना तरस जाया करे, न्यारी न्यारी जगह ब्याह हो जी भाई। ए दादी, वा तो सच्ची बात बताऊं ना, यो ना रिश्ता मेरे बाबू ने इसा मिल गया, वरना मैं तो शुरू ते कहा करती, बाबू हमने कट्ठी मत ब्याहिए। मैं तो न्यू कहा करती दादी, कट जाऊंगी, पर इस हर्या गेला अगले घर। ओहो, मैं हर्या दिखूं और तू सती। डट जा ने, अपने आप ने कोन देख। बड्डी हूँ तेरे ते, शर्म करया कर थोड़ी बहुत। ए डट जाओ, बालकां आली लड़ाई इब भी लड़न लागी तम। थारा बचपना ना गया सै। ए दादी, तन्ने ना बेरा, या बचपना ना करती, मैं तो सीधे खसी ए करे सै। क्यूकर बोल जाऊं मैं, क्यूकर आराम तै बोल लूं इसते? ए दादी, या कहण कहण की बड्डी है, जबान देख इसकी, लपना की तरियां चाले है। न्यू देखती ए कोन्या मैं इससे छोटी हूँ। बेटी, देखदी तो तम दोनों ए कोन्या, अक मैं थारे ते बड्डी सूं। मेरी बात सुनो, देख, थामी सै ना, काल भी ऊंची ऊंची बोलदी सुनो थी, तम नई नई आई सो, 2 दिन आइयां ने होए सैं, अर तम ए खोड़िए मचाण लागी। तो दादी न्यू बता दे ने, बेशक नई नई आई हूँ, इब तो इसे घर में मन्ने सारी जिंदगी काटणी सै, अपणे हिसाब तै चलाऊंगी ना अपणी चीजां ने। पर या तो असली बैरण है, मैं न्यू कहूँ, मर जांगे ना जब पीछा छुटेगा इसते, बुलवावे है या। हम्बे, मैं आके ने तेरे तै न्यू कहूँ हूँ, पकड़ के तेरा टेटवा के ले, बोल मेरे बारे में। तू क्यां तै अपनी जुबान गंदी करे? मैं बताऊं, डट जा दादी, डट जा 1 मिनट, एक बात बताऊं? हाँ, बता। न्यू तो तू बाबू ने भड़काया करती, न्यू ही तू माँ ने भड़काया करती, अरे आड़े भी सबने भड़काण लागी तू। देख ले दादी, इतनी देर तक कोई भी कही थी इसके बारे में कोई बात? कुछ भी नहीं कही। तेरे मन में तो यो ही पेट पाप रहेगा। असल में तो पापी ने पापी ए दिख्या। हाँ, मेरी भी सुणोगी, थारी ए गाण खातर आई थी मेरे धोरे, मेरी पूछण आई थी। बता दादी। बताण की बात या है बेटी, सवेरे थोड़ी सी टेम ते उठ्या करो, घर में रोला ना करया करो। 7 बजे उठ ली थी और कितनी बखत तै उठूं? और मैं 8 बजे उठ ली थी और कितने बखत तै उठूं दादी? बेटी, 7 बजे अर 8 बजे तो घणी रात हो सै, तम सवेरे 5 बजे उठ्या करो, ठीक सै? मन्ने लागे दादी पढ़ी पढ़ी कोनी, गिणती उल्टी सुल्टी बोले सै। तू न्यू कहंदी होगी 8-9 बजे उठ्या करो, रात तो मन्ने भी लाग्या करे मैं उठूं जब। ना बेटी, देख, 5 बजे, अच्छा, 5 बजे दोनों बाहण उठे, झाड़ू काढ़े, अर बेटी पोछा मारे, चाय पानी बनावे। मेरी 2 बजे तो मन्ने नींद आवे मैगी मागी खा के। अरे मैं अपने घर में तो, आप बताइए, मूवी देख देख के 3 बजे सोया करते। 3-4 बजे सोया करते हम तो। बेटी, वो पीहर था, पीहर में तो बेटी मनमानी करें सैं, अर सासरा सही हो, सासरा में सै ना सासू ससुरे की सेवा। ब्याह तै पहला न्यू कहवे थी, अक मैं तो अपनी बेटी बना के ल्याऊं हूँ। तो बेटी, बेटी ए सो तम, फिर काम तो करना पड़या कर सासरे में। ए दादी देख, साची बात बताऊं ना, मैं हूँ मूडी, मेरी माँ भी बचपन तै कहा करती, मेरा मूड हो जाए ना तो मैं कर दूं घर का सारा काम, और ना हो ना तो धक्का ना हो मेरे पे। हाँ, ना तो या है दादी, तने कोनी समझाया क्यों मैं? देख ले, दाब कर राखी इब तक। तू समझ ले ना, मैं तो साची बात पूछण दादी, खाण में धक्का ना करती। ये एक काम करो, थारे में तो चाह कुण सी प्याओगी मन्ने बढ़िया सी? इतनी सुथरी अदरक गेर के न्यू कूट कूट के। मन्ने तो पीणी पसंद कोनी, बनाणी कड़े। ज्यूकर या बातां ना कुट्या करे ना, न्यू अदरक कुटेगी, एक बार कह दे, जा। बेटी, वा तो कोनी बनाओ, ए बनाइए, ए सालू। सोऊं हूँ मैं तो। वो थारा भला हो जा, अच्छे जागे। बहू ले आए, अक या ऐश आराम करण की मशीन है, ये तो सोवेंगी। अरे सोया अर खोया। हैं? ज्यादा नींद अच्छी ना होंदी। चल, बाला पड़ जाएंगी, बालक सही बाला गला में। मैं बना लूंगी, और के करूं। ओह, हरे राम, राधे श्याम। हे मेरे मालिक भाई, बुढ़ापा बैरी बड़ा न्याऊ सै। माँ, कड़े दुखी हो रही है तू? हे बेटा, लत्ते धो के आई सूं, थोड़े से और रह गए। ये ब्याह में इतना घातण हो गया मैला, तन्ने बेरा सै ये बहू बोटली, ये छोरी छारी आ रही थी, आधे एक तो अपने गाभे भूल गई, वो ठा ठा कित धरे सै। अरे वो घातण सारा धोण आला हो रहा है, थोड़ा थोड़ा धोऊंगी। तो तड़के की लाइट तो सही कोन्या, इसका मतलब तन्ने सीले पाणी में लत्ते धोए के? और बेटा, ठंडा में धोए सै कि मैं इसमें करया सै, यो के सै, यो भोपू सा। तू मर रही के? नू तो देख ले, तेरी देही में रह के रहा है, बीमार पड़ गई है ना, तो मरे पैंडा छूटेगा। ए बेटा, क्यां तै मरूं थी? अरे यो काम तो संगवाणा ए पड़ेगा, तन्ने बेरा सै बागड़ सा उलड़या सै ब्याह पाछे। तन्ने क्यां तै करणा पड़ेगा माँ? ये बहू क्यां खातर आ रही है, फोटो खिंचवावण खातर, उन तै करवा काम। बेटा, बहू आला तो मन्ने इसा लागे सै अक बिरड़ा का छाता में हाथ दे लिया हो जणू। ये तो किम्मे काम कोनी करें, दोनों जणी लड़न बैठ जा सै। और तो और, मन्ने तो इसा ढंग लागे सै, ये छोरियां गेली भी ना बना के रखें, जोर जोर तै बोले थी कमरे में। ए माँ, बताऊं तन्ने, तेरा सुभाव सै नरम, शुरू दिन तै जाणू हूँ मैं। इब थोड़ी ही करड़ पकड़ ले, नहीं तो तू इन्हें नू छूट दे देगी उस ढील में। ये काम करे नहीं, कती इनके पड़ जाएगी आदत, और ये बैठे तेरी टांट पे, फिर तू मेरे आगे रोवेगी, मेरे हाथ में फिर कुछ नहीं पावा। बेटा, बड्डा स्याणा समझाण खातर बण्या सै, अर दोनों बिठा के मन्ने खूब समझाई थी, वो तो मेरी बात ही सुणन नै कोनी तैयार। तन्ने बेरा के बोली? मैं तो बोले 8 बजे उठी थी बखत तै, एक नू कह बोले मैं 9 बजे बखत तै उठी थी, एक नू कह 2 बजे सोया करूं, मूवी देख्या करूं। तो बेटा, मन्ने नू भी कह ली थी, सासरे सासरे हो सै अर पीहर पीहर हो सै। चाह की घूंट नै भी नाटगी, वा तो नू कह वा बणाओगी, वा नू कह वा बणाओगी। माँ, इन्हें साफ स्पष्ट शब्दां में नू समझा दे, यो तेरे बाप का घर नहीं सै। अरे काम करना पड़ेगा, तड़के 5 बजे तो उठना पड़ेगा और सांझ ने 11 बजे ती सारा काम करके सोना पड़ेगा। कदे खामखा फालतू बोलो, काम ने नाटो, बालकां ती बता दिया ना, थारी देही का खोसन ठा देंगे। इन्हें ये बात कह के डरा, तेरे तै के दबेंगी वे? बेटा, डरा तो मैं सारी ढाल दूंगी, पर मेरी बात एक और सुन। स्याणे माणस न्यू कह्या करदे, एक घर की दो तो कट्ठी ल्यावै ही नहीं। क्यों? जब दोनों एका कर लें तो सासू ने भूंडी ढाल कुट्या करें। अर मन्ने है ना, इब यो दिखण लग गया। जब न्यारे न्यारे घरां की हो तो ये न्यारा न्यारा दिमाग तो पावै, ये तो बहस बांध लें दोनों बैठ की। तो माँ, छोटली तो कोई बात ना ले, छोड़ उसने, बड़ली तो समझदार सै, उसने कह, वा भी कोना समझती के। बावला बेटा, बड्डी छोटी की बात करे तू, एक नहला सै तो दूसरी दहला सै। अर एक और, ये तो समझण की कोशिश कोई सी ना करदी, कोई सी आपस में समझदी ए कोनी। मैं बड्डी सूं, छोटी सूं, मन्ने छोटी समझे, शिक्षा मन्ने दे थी, दादी काम तू कर लिया कर। अर रही बात उनका पीहर में फोन कर, किमे न किमे समाधान तन्ने ही घालणा पड़ेगा। मैं तो दादी होगी, कुण जाणै सै बाड़ की मूसी कड़े सी बसै है। अर जब हो उनकी सासू, तो उनका भाई तन्ने बेरा सै, पूरी पावर दिखावै, मन्ने तो वो अणगोली कर देंगे। आए माँ, एक बात बता, इसा तो ना है कदे हमने अलबादा में आंगली दे ली हो? इसा ही लागे सै मन्ने तो बेटा। एक घर में तो दोनों तो कट्ठी लेणी ही ना चाहिए थी। जितना भी जल्दी हो सके ना, पीहर सासरे में किसे तै भी बड्डा छोटा तै सलाह लेके और तू इसका समाधान घाल ले ना, सारी जिंदगी की खातर दुखी हो जावांगे। कोई बात ना, डट जा, मैं देख लूंगा। तू उस चीजा ने छोड़ दे, तू सिर्फ अपना अपना ध्यान रख्या कर। कत्ती सीले पाणी में हाथ मत दिए, सारे काम आप हो जाए, चाहे मन्ने नौकरानी लाणी पड़ो। जा, भीतर जाके बैठ जा, दो घूंट चा बना के पी ले। ओहो, अरे रे रे रे। ले, बोलिए तेरे गोडे। इब तू न्यू सोचै जणू तो मैं चकली घुमाऊंगी। मत करया कर, फूक दे सारे धंधे का, आग ला दे माँ। अरे बतेरा करया। बेटा, ये थारे पर्चे तो करा दिए मन्ने, पर मन्ने न्यू लागे है या कहानी उल्टी पड़ ली। बाबू, हमने न्यू लागे है, मानदी म्हारी भी कोनी। भूंडी खराब माटी कर राखी म्हारी तो। मैं तो जिम तै आया था, दूध मांग्या था, उस पे सुणा दी। हाँ भाई, ये क्यूकर काम चलेगा? और कै दिन ती शांति बनाए रखां भाई? इब एक ओर तै हलीमी खींचे जा माणस, दूसरी ओर तै माने ना लुगाई, तो भाई न्यू घर घणे दिन ती थोड़ी चलेगा। कई बार समझा ली बाबू, मन्ने तो समझे कोनी, छोटी छोटी बातां पर लड़े है। इनकी आपस की जिद्दी कोनी खत्म होंदी बाबू, उसने ठा दे, उस पर काम करा ले, न्यू करा दे। दोनों बाहण चोटी पाड़े आपस में। असल में भाई, वे थारी जब मानेंगी, वो मन्ने ना जानती, तेरी माँ ने ना जानती, पता कम तै कम तेरी दादी ने तो जान ले, उसने भी कुछ ना मानती। किसे ने किमे कोनी मानदी बाबू, दादी माँ की तो मन्ने भी कही थी, मैं बोली अपना आप कर ले काम, के उसके गोडे टूट रहे हैं। ये दादी माँ की क्या पूछे थी, किसे चोट लाग जाए, उसका टैंगड़े मुत्ता भी कोनी है। भाई, इसी इसी लुगाई तो बारह बाट कराण के चक्करां में होया करे ना। अरे मन्ने तो बेरा कोन्या, मन्ने तो थारा भविष्य काला दिखे है भाई। न्यू तुम क्यूकर काम धंधा पे अपना दिमाग लाओगे, क्यूकर तुम यो घर चलाओगे? घर तो चाल लिया बाबू। कोनी बाबू। घर तो खत्म हो लिया कती, भट्ठा गोल होगा। अर मैं न्यू डरूं हूँ भाई, इनते के मैं कहन था, इन्हें मेरे ती के मैं कह दी, तो मेरे ते तो सुनवाई ए कोन्या, जा मन्ने तो फांसी खानी पड़ेगी। मन्ने तो इसा लागे है ये मेरी ये डाडियां ने पाट देंगी भाई। तो और बाबू तू के समझे है, तेरी इज्जत करेंगी? 1 मिनट में पल्ला झाड़ देंगे। तो फिर इनका के रा करां भाई, सै के मैं थारे दिमाग में? म्हारे दिमाग में किमे कोनी। हमें बताओ कि मैं भाई, सोच तो रहा हूँ मैं एक चीज, लेकिन भाई उसमें तुम दोनों ने मेरा साथ देना पड़ेगा। बाबू, साथ हाथ पे कोई बात कोनी, मैं सुलझा दो मैटर क्यूकर भी। चाहे घेटी कटवा ले बाबू, उड़े काटने हैं ऊपर। मेरी? बाबू, मेरी कटवा लो। अच्छा भाई, न्यू क्या करे है, आदमी ने सारे तीर तुक्के अपनाने चाहिए। और तुम्हें भी भाई, यो एक दा खेलूं, बुला लो, एक जुआ है, पासा सूधा पड़ गया तो जीत म्हारी, और नहीं तो भाई हार पक्की। लेकिन इसमें फिर तुम मन्ने दोष नहीं दोगे, जुकर मैं कहूंगा तुमने चालना न्यू पड़ेगा। चल पड़ांगे बाबू। कोई दिक्कत कोनी बाबू, तुम बस बात बताओ के करना है, हम तैयार हैं। नाश्ते भी हो रहा है। वो मैं अपने आप बता दूंगा, और बतानी के है, मन्ने तो करके दिखाना सै। तुम सिर्फ मेरी हाँ में हाँ राखियो, जुकर मैं चालूं तुम न्यू चालियो, जो मैं बताऊं तुम वो ही सुनियो, और जो चीज मैं कहूं तुमने करना भी वो ही सै। तेरे तै न्यारे चाल लेंगे बाबू, वास्ते ही इब चालांगे तो। जुकर तू कहे उस ढाल करांगे हम तो। ठीक सै। ते मन्ने भी भाया दिमाग में आई है तो कोई ना कोई सोच समझ के। मेरे वर्गा केस एक मेरे यार दोस्त के घर का था, तो उसने फिर यह तिकड़म चलाई थी। आज के दिन सारा कुणबा सुख में है। मैं न्यू सोचूं हूँ कि भाई यो एक काम करके देख लिया। तो बाबू डील ना करे, चला दे यो काम तो। ठीक सै, तुम रोटी पानी खाई भाई तुमने? किस रोटी पानी होती बाबू? मरण लाग रहे भूखे। कौन बनावै, न्यू बता दे एक बार। भाई एक काम करो तो फिर, वो थोड़ा सा दूध धरया है, चाह चू तो तुमने बनानी आती कोन्या, और मैं बनावा कोन्या, थोड़ा सा दूध नवाया कर लिया, और वो ब्रेड का पैकेट ले रखे है, जा प्लेट में चार पीस धर लिया, मैं वही खा लूंगा, जा। के दूध पी ले, पाड़ दिया दूध, वो तो उबाल्या कोनी उनने। भाई, मैं बाहर दुकान पर जाके एक चाय पी आऊं तो, ठीक सै, एक बिस्कुट का पड़ा। ठीक सै। बैठ जा बाबू, ना जाओ तुम, मैं दूध ले आऊं, आड़े आड़े गरम कर दूंगा। जा लिया भाई। ले, मैं ले आऊं दुकान पर जाकर, बैठ जा बाबू जरा। तबीयत भी ठीक है। आसी रे, हाँ। कल तो भाई घरां जाना पड़ा, बाबू का फोन आया था, ऑफिस का काम तो कोन्या, का चाल ना रह्या। न्यू तो काम चालै कोन्या भाई, कल घरां चालना पड़ेगा। भाभी, सुना के भाभी, एक काम करिए, कल वह मेरे लत्ते धोइए, मन्ने घरां जाना पड़ा, पापा फोन आ गया, तो लत्ते धो कर एक बार उनका प्रेस कर दिए। और मेरा बैग धो दियो तुम। और कौन सा किमे काम हो? ना भाभी, रोटी तो खा ली थी तू, अब वो बैग लत्ते धो दिए म्हारे, हम तो तड़के घरां चले जावां, म्हारा देखा। एक बात बताओ, ब्याह ने हफ्ता एक हो गया, फिर क्यां तै पंचायत जोड़ रहे हो आड़े, हैं? मलंग कदे इस खाट ने लेकर आड़े पड़ जाएंगे, कदे उड़े पड़ जाएंगे, किमे काम ना तमने सै ना। अच्छा, काम करण आ रहे हैं आड़े? ना, और म्हारा सर पर नाचण आ रहे हो। म्हारे, हमरा मामा गया, काम ना करूं रे, मेरे लत्ते धो दिए, मैं तड़के अपने घरां जाऊंगा। अपने लत्ते अपने मामा पे धुआ ले, ठीक सै? धो दे मेरा मामा। मैं ना धोऊं। आ क्या तर रही है? मैं इब कही मेरा मामा ने आण दे, मैं बताऊंगा तेरी, मेरा मामा के आण दिए। हाँ तो बता दिए, तेरी नौकरानी हूँ, तेरे मामा के मुंह पे कह दूंगी मैं। और दिखा रापटा, एक मैं मुंह घुमा दूंगी। काला इसे, इसको इब पहला इतना जोर पड़ गया बा, अपना घर वाला आया तो लत्ते धोण ने नाटगी। मैं न्यू कहूँ, घणा ना बकण की जरूरत कोना, जथुरा ने ना पैर दूंगी जमा। मैं दे बता दूंगा। अच्छा, प्याऊं के तन्ने गोजे, शर्म कोनी आंती? ये तो कही थी। देख ले, याड़े प्या दूंगी मैं इन्हें ना, कह दे बढ़िया तरियां, मन्ने कदे म्हारे घर ने कोनी भी बना के। फिर तू भाभी म्हारी। तो भाभी सूं तो, नौकरानी कोनी, भाभी ए सूं। बड़ी भाभी माँ बराबर हो है। भाभी, वो घर थारी हो, सासरा है, उरे तो प्याणी पड़ेगी। तन्ने घणा बेरा सासरा के चीज हो है, दो आंगल का तू सै सारा। तू बोल लगा बीच में। ए बहू, डट जाओ। के बात होगी? मामा, तेरी ये बाट देखूं था, मेरे लत्ते धोण ने नाटगी। बाऊ नाटगी, के करवा लेगा फिर? नाटगी। मन्ने अपने घरां जाना, लत्ते धुआ दे मेरे, मन्ने ना बेरा। क्यों रोण लाग रहा है? इसका बैग मार बाहर। हाँ। मैं मेरी मामी ने कह दिया, मेरे लत्ते धो देगी, मैं अपने मैले लत्ते लेके जा म्हारे घरां। हमने के बुलाया था? ब्याह में आण के होया करे रिश्तेदार। फिर ब्याह में पड़ोसियां का थारा आ रहा हूँ। तो लिया ब्याह, चला जाता अपने घर आई भी। चुप हो। बाबू, कहन तो ही ना जांदे रहेंगे अड़ते। बाबू। चल जावे भाभी। बोलो कोनी मामा, भी मामा इन्हें कह देना है। बाबू। मामा, फूफा आप डराई। बेशक ध्यान लगा लिए, पर पाछा है, ये सॉल्यूशन कर बात का। ये बात होगी फूफा, ये चुन्नी तार नहीं सकती है। अरे पड़गी, बोल देने। बकवास कर रही। मुंह तो बोल लग सर ते। सर ते बोलूं मैं तो। मामा अच्छी करे अलग है, मामा ने केरा सुहान दे कोन्या। बाबू, के नंगा तार पर पैर टिक गया? आए। ए बेसुरी रांडो, कती शर्म बेच खाई के तमने? बाबू। 10 मिनट खातर थारा ससुरा घर तै बाहर जा रहा है, तन सर के ऊपर तै पल्ला पड़ गया थारा, हैं? म्हारा तो सर पे तो पड़ा था, लेकिन मैं क्यों घेर लिया? गल में ना घेरूंगी तो और कित घेरूंगी पल्ले ने? घेरूंगी। बीरबानी, गले में पल्ला रखा करे, तमने कोने रखना आंता। किसकी बीरबानी है तू? मैं किसकी? किसी बात करने लग रही है तू? अरे, काम करती ना तम, धाम करती ना। ये बालक सै दोनों के छोटे छोटे, और इनके लत्ते तम ना धोओगे तो थारी माँ का लोग धोवेगा के? ये छोटे छोटे बालक है बाबू। ना, छोटी तो तम हो। मानस खानी चूल्हे में देनी तो शर्म कोना आती तुम्हें? बाबू, मानस खानी तो या है, पर तन्ने बता तेरा क्या हो गया? मैं मार दूंगी, मैं तक पिट रही हूँ, मैंने कैसे लिखाइए मेरे कहने, लिखाइए। क्या बोला, क्या तो बड़ा है? लिखाइए मेरे कहने, लिखाइए। हाथ लगा दिया। पकड़ के तेरी चोटी और तने डमरू की तरिया बजा दूंगी। आई बात समझ में? काम ना करे हटे। हाँ। एक बात बताओ, ए मेरी भाभी हो, तड़के तड़के तम ये टिक्के ला के, काम तम एक भी कोना करती, सासू ने तम किमे मानती जानती कोना, काम थारे बस का कोना। किसने ये राम नाम किसने सुनाओ सो तमें? कौन बना राखे तमने यार? चिंपी गेला फोन पे बतलाया करो तम सारा सारा दिन। हैं? हैं? और तू आड़ा एक पे। हाँ जा, तू आड़ा जा। आड़ा जा। आड़ा। हाँ, मेरी भाभी हो, तमने खाऊंगी, तमने नानी करके काटूंगी, चूल्हे में देनी हो तमें। हाँ, बेशरम किते की। हर्या! मानस खानी रांडी ना मैं बताऊंगी, काम भी ना करती और ये थारा कैसा तीर घालूंगी थारा। बेकार, ए, काम के लाग ले। हाथ टूट लिए हैं मेरे, कती बताऊं। फिर तो पैरा का जी गया। गया तेरा। हाँ, ए? आज यो राम क्यूकर बरस्या? कड़े एक तो बूंद ना पड़ रही, कड़े बरस गया राम में। इतना तो गामड़ा पड़ा है, इसना मेरा नजर सी क्यूकर सवा जा है। ये आज लत्ते क्यूकर धो दिए तमने? अरे इतने। मेरे तो ना बताई जो। ओए, बैठ जा दादी, बैठ जा। नू एक काम करी गई ना, मैं तो न्याल हो जाऊंगी बेटा। दादी, तू तो न्याल हो जागी, पर बाबू का किमे हो गया। पर वो हमने न्याल ना होने दे दादी, जी तो मारेगा। एकली फिर फंस गई ना, मेरे तो इतने भुंडे हाड तोड़े हैं। बाबू ना हाड तोड़े से, ये के बोलण लाग रही से? सुसरा से तेरा वो। बाबू कोनी था दादी वो, वा तो कोई बाबण है। अर म्हारे तो पकड़ पकड़ के न्यूर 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 कती जाम तार दिया। मेरे तो नून ते बाबू मारे, नून ते या कमीणी मारे। मेरे तो बोलू के बाबू ने, फिर कर दे। देख, देख, दादी। नहीं, रहण दे, ना बोल। ठीक से बेबे, बस तम काम करी जाओ, को बाबू कह ना कि मेरे को दादी कह ना कोई। दोगी दादी, तू बाबू ने समझा ना, ना मारे, मारे, नू को के मतलब होया? मैं बाबू ने तो समझा दूंगी कि तम नू करो, आज बाजरे की खिचड़ी कूट लियो, जाडा हो रहा से, बहुत स्वाद लगेगी। वे तो कूट देंगे हम। बाबू ने पसंद है के? हाँ। है तो मैं कूट दूंगी, मैं कूट दूंगी। बना मैं दूंगी। ठीक से। अरे, नो है तेरे बाबू ने राजी रखा करो, फिर किम्मा ना कह तमने। ठीक से। मन तो बाबू के सारे लत्ते धो दिए देख, और सारे उनके धो दिए। सही करे, मेरे भी धो दिए और बेटी। ते धो तो दिए, तो नजर गेर। अच्छा, चलो मौज कर दी। और बेटी देख, तेरे बाबू का कह्या मानी जाओगे ना, तो बाबू तो कत्ती कान भी नहीं मारे घर में। बताइए ना, हम बाबू की बतावा थे। नून चुगली मान जाएगा। ना, कोनी बताऊं। स्याणी स्याणी होगी। या है, बढ़िया है, बाबू तो कम मारा करती। कोना मारती, आज मेरा पाटा मन किसे दर्द हूँ, जब रैपटे का लगा लग। बस तो, इब तम समझ गई ना, उठ लो चलो, अर नो करो, दम्मड़, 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 खिचड़ी न कूट की न, अर देख, चण्या की दाल मिला की, अर बढ़िया खिचड़ी बना दियो है। अच्छा। बाबू, बाबू। ए, बेटी। मैं नु कहूँ थी बाबू, तमने खिचड़ी पसंद थी ना, तो हमने बनाई से, और को तो ल्या दूं। बाजरे की बनाई होगी बेटी। हाँ बाबू, बाजरे की खिचड़ी बनाई है। दूध में ल्याऊं कि सीत में ल्याऊं बाबू? अचार भी ल्योगे गेला? हाय। आड़ा, पहले आड़ा, मेरे धोरा। तेरे ती 70 बै कह रखी है, 70 बै कह रखी है, समझा रखी है ना तेरे ती। मन्ने बाजरे की खिचड़ी अच्छी कोने लागती। तेरे ससुरे ने बेरा है, सारे ने बेरा है। तो मेरा ससुरा तू ही तो से। मैं ससुरा, अरे, मेरे गेले हंसी करे तू तड़के तड़के। बेशरम किते की। अरे थारा काम में जी तो कोनी लगता के? सुणै है के? उड़ै कित जागी? सुणै मखा। ओ, आड़ै मेरे धोरै, आड़ै मेरे धोरै। अरे माँ, माँ, ओ मन्नै छोड़ दे। माँ, रुक तो जा। मन्नै छोड़ दे। माँ, छोड़ दे। माँ, बैठ जा। अरे मैं न्यू कहूँ तो मन्नै छोड़ दो। माँ, बैठ जा। मैं न्यू कहूँ तो मन्नै छोड़ दो। ना, ना, ना। इन्नै सारी बातां का बेरा है। फिर भी ये, ए घटिया, ए घटिया, तन्नै शर्म कोनी आंदी? ए पट्टो पटवी आली चल्ला हर्रा, ए सुसरियो, ए तन्नै शर्म कोनी? माँ, माँ। डूब के मर जा, थारै आगै इसी भुंडी भुंडी गाल दे हमनै। बेटे, तन्नै बेरा भी है तन्नै बातां का। के बेरा पड़ना है? डट जाओ, डट जाओगी। हाथ खिंच के मेरी। मर गया के? एक तो घणी ना बोले, मर गया। तन्नै बेरा बातां का, मेरी माँ का परछावा है बाबू में। तमनै ना इन सारी बातां का बेरा कोनी। मेरी माँ का परछावा है, जब मेरा बाबू दुखी हो जाए ना, तुरंत आ जाए है। तो क्यों आवे इसमें? डेंड ती बताई क्यों ना? पहला तो इस डेंड नै ओट्या करती, इब इस डेंड नै ओटूं। जो इसने फेर सुणगी, तो फेर आवा तेरी गले जी काट देगा। मैं तो ना बोलती, इसनै मरवा दियो। हाँ, देख, देख, तेरा घर उजड़ो, तन्नै रंडवा ये तारी कड़ा लेके आवा है, बता दूं मैं, सौ बार समझा रखी धरती। इन्हें कह दे, अपनी नै समझा लेगा, ले जा अपनी नै भीतर। मेरी माँ अर बाबू का तो बड़ा लाड प्यार था, बात सुन ले। चुप, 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 फेर आ गई। चुप, देख ले, बताऊं पहले। मैं काटेगी दोनों ने। बाबू है, बाबू है, बाबू है। बाबू। अरे भाई, अरे तुम क्यां तै सर के ऊपर खड़े हो भाई? वो बाबू खिचड़ी बना रखी, खिचड़ी लेके आऊं तेरे खातर। बाजरे की? हाँ, बाजरे की। बाबू। बेटी, बाजरे की खिचड़ी बना दी तो खा ले ना थोड़ी। बाबू, तू दुखी कोनी है? बेटी, मैं क्यों दुखी होऊंगा? मैं तो ठीक हूँ। दूध में लाऊं खिचड़ी या सीत में? ना, थोड़ा है पड़िया दूध घाल ले बेटी, बड़ी स्याणी। निकड़ू ल्याऊंगी बाबू, है कती ताजा ताजा। मान के बाबू। ले बाबू, एक बात बताऊं, सर के बालों में कौन दे, घणा दिमाग ले रहा है। बताऊं के तन्नै? हैं? मारा का मजाक ना। मान लो सुना। हाँ। ये तो म्हारा बाबू है, मां कोनी। मान के ना, तेरा बाबू कितना बड़ा है। बाबू मान गया, बाबू तो घणा भारा दिमाग ले रहा है भाई, हैं? हाँ, बेटा, बाल बाल कोनी, दिमाग तेरे बाप में बहुत सै। इनका तो बढ़िया हाड़ा बिठा दिया। रात नै सोंदे नै भी सपने इसे आवैंगे भूत आले। जा, जा, इन नू भी रुक्का मार देना, बाहर तो माँ। हाँ। जी लेकर जा ना, मुत लेकर जा दे। मन्नै नहीं पता, ये बताऊं कि मैं कापी पाऊंगी। ये बतलाओ। ये तो खिचड़ी आओगी दूध में घल के, बता दूं बाबू। तू भी देख। उन टूमां नै तो छोड़ दे, एक बार देख ले, बुआ खातर दो साड़ी पहनी देख, शायद तो माँ नै ये भेजी थी, मैं तो इसी याद आवा। हाँ, ये तो पर अपने खातर भेजी थी। ये देंगे कि मैंने। कोई ना। ये छोरा की पैंट बुशर्ट होगी। एक नहीं तो इसकी होगी। आ रहा है ना नूहा। सफारी सूट होगा। हाँ, ये बहुते भाई बिजी हो रही है, क्या लाग रही हो तुम? ए माँ, ये देख, ये तो इसका तो पैंट शर्ट काट दी, ये इन छोटे छोरे की दो। अरे एक फूफा का भी बांध दिया तो। ये मेरी बुआ की दोनों बाहणां की। छोड़ दी। अच्छा, ये दे दे। वाह, है, लोई सै फूफा की तो। पैंट शर्ट भी करूँ। ना लोई, ये बहुत अच्छा है। बूढ़े आदमी की तो लोई होया करे, पर मन्नै कोन थी, तमनै के जरूरत थी दुखी होण की? बस आज ये तो मेरी आसंग कोन थी, तड़कै मैं कर दूं और के मैं उठ के बेटी। ए दादी, तन्नै सारी उम्र होगी काम करता, इब के तू ही दुखी हो जाएगी, इब तो हम आपे संभाल लेंगे, तू तो बस बैठी बैठी हुक्म चलाया कर। ना ए बेटी, किसी बावली बात करे सै बेटी, तम सै ना आराम भी कर ल्यो, आज तो तम साबत ए दिन की लाग रही सो, अर रही काम संभालन की, इब मैं सूं, गैल लाग के करवा लेंगे। दादी, समझदारी में ना सही, कुट छित के, समझदारी आई तो म्हारे में। अर देख दादी, घर म्हारा है, जितने तावड़े है ना इसका काम और जिम्मेदारी समझ लेंगे ना, सारा खातर बढ़िया है। और वो भी, तेरी तो उम्र हो रही है नी, तेरे पर काम करवावां, बाबू दुख पावे है, और जब बाबू को दुख होवे ना, तो म्हारे दुख होवे। ए बेटी, बस मैं तो न्यू ए चाहूँ थी, अक तुम यो घर बार संभाल ल्यो, अर मैं भी थोड़ी सी न्यू है, किते सत्संग कीर्तनां में जा आऊँ, तीरथ तारथ कर ल्यूँ। इब दो दो घर में बहू हो रही सै, मैं भी अलझ पलझ रहा करती, किते घूमने ना पाई थी। एक बार ये तिल साग तू गिण के अर इम घाल दे, जाडम बाहर जाए थी, चाल चा बना के ले आवांगे। अच्छा, न्यू बता, चा गेल के खावेगी? ए बेटी, माड़े वो पकोड़े बना लेना, पालक पुलक गेर के। ठीक सै, पकोड़े न्यू है या बना देगी, ये बहुत बढ़िया बनाया करे, और चाय मैं बना दूंगी। हाँ बेटी, और कटोरी में लाइयो। हे भगवान परमात्मा, तेरा लाख लाख भला हो चोखा, इस बनवारी नै मेरा तो स्वर्ग ए सुधार दिया। जै इसनै या अकल ना आंदी ना, तो ये कदे नहीं सुधरण की थी।